अस्सलाम वालेकुम दोस्तों, माइक्रोसॉफ्ट एक्सेल जे ट्यूटोरियल में खुश आमदीद। ही सेक्शन हले पे असांजो प्रिंटिंग जो पहिरें जेके असां अॻे वीडियो में तव्हांखे जेके बेसिक जेके हुआ ऑप्शन हुआ उहा तव्हांखे ॿुधाया। हिन में हाणे कुझु एडवांस जेके ऑप्शन्स आहिनि उहे तव्हांखे ॿुधाइबा, जेके असांजे लाइ इंतिहाई आसानी कनि था। त असीं माइक्रोसॉफ्ट एक्सेल जी साॻी स्टूडेंट जी फाइल खोलूंसि था। अच्छा, पहिरीं दोस्तों इनके वरी भी साॻी कंडीशन में आहे, इनके एक्स्ट्रा जेको भी आहे स्पेस और डिलीट करियोसि। रोज़ जगह ही वधीक हुई हर मोरो इनके हिन मां एक्स्ट्रा कॉलम्स के डिलीट था करियोसि। असां शीट जेको आहे फॉन्ट थोरो वधायूंसि था। होम में वञोसि ऐं हितां खां थोरो वधायोसि, ॾिसोसि ऐं वरी हिन ते फुल ते क्लिक करियोसि ऐं हिनखे डबल क्लिक करियो कॉलम जे हेडर ते, त ही सॼी फॉर्मेट थी वञे हली। हाणे दोस्तों असीं चाहियूं था त प्रिंटिंग असीं फुल नथा करणु चाहियूं, मखसूस एरिया असीं प्रिंट करणु चाहियूं था। सपोज असीं हितां खां वठी फ़िलहाल असीं चाहियूं था असांखे सिर्फ़ु नाला असांजी प्रिंट करे ॾिए, त असीं एरिया सेट करे ऐं असीं प्रिंट करे सघूं था। तव्हां वञोसि पेज लेआउट में, लिखो प्रिंट एरिया, हिनखे पहिरियों सेट करियोसि। तव्हां प्रिंट एरिया सेट करियोसि। हाणे तव्हां जॾहिं फाइल ते प्रिंट ते वेंदो न, त तव्हांखे ॾिसो जेको एरिया आहे, जस्ट तव्हां को बि एरिया सिलेक्ट करे तव्हां हुनखे प्रिंट करे सघोसि था। तव्हां चओ त पेज बिल्कुलु सेंटर में अचे, त उनजे लाइ तव्हां छा करियोसि, मार्जिन में जेको आहे न कस्टम मार्जिन में वञो। किथे ॾिसो असीं प्रिंट ऑप्शन में आहियूं ऐं तव्हां मार्जिन में कस्टम मार्जिन में वञोसि। हाणे कस्टम मार्जिन में ॿियो त ही ऑप्शन जेके आहिनि असांखे जेके ॿुधाए पियो त पंहिंजा कस्टम असीं मार्जिन सेट करे सघूं था। टॉप ते बॉटम राइट हिते ॾिसो सेंटर ऑन द पेज में लिखियो पियो न, त असीं सेंटर कीअं करणु चाहियूं था। सपोज हॉरिजेंटली सेंटर, त ही छा थींदो, ॾिसो हॉरिजेंटली सेंटर करे छॾो। वर्टिकली सेंटर कंदा त पोइ वर्टिकली सेंटर बि थींदो। तव्हां हिते वञो कस्टम मार्जिन में वञोसि, हिनखे वर्टिकली सेंटर करे छॾियोसि। हाणे तव्हां जेको एरिया सिलेक्ट थियल हूंदो न, उहो तव्हांजो बिल्कुलु हॉरिजेंटल ऐं वर्टिकल तव्हांजो सेंटर में अची वेंदो। अच्छा दोस्तों, हाणे एरिया सिलेक्शन खे असां फ़िलहाल हटायूंसि था, क्लियर था करियूंसि ऐं ॿिए ऑप्शन में असीं हलूंसि था। हाणे हीअ असांजी जेका शीट आहे, इन में ॾिसो फ़िलहाल हिन में घणा पेजिस आहिनि। तव्हांखे पेज ब्रेक प्रीव्यू में तव्हांखे ॾेखारनि था। हिते ॾिसोसि पेज ब्रेक प्रीव्यू, ॾिसोसि असांजा घणा पेज आहिनि, 2 पेजिस आहिनि। लेकिन असीं इनखे अञा वधीक मल्टीपल पेजिस में असीं इनखे आणण था। छा था करूं, साॻे असां डेटा खे न डुप्लीकेट करियूंसि था। पहिरीं असीं इनखे थोरो ज़ूम नंढो करियोसि, डेटा खे डुप्लीकेट करियूंसि था दोस्तों। हितां खां इन करे खणोसि था जो हू वाइट जेको आहे न पैटर्न, उहो हुन सां मैच करे, डिज़ाइन सां हुन करे हिते करे हुतां मथां कंट्रोल सी दबायो, हिते कंट्रोल वी पेस्ट थी वियो, वरी हिते कंट्रोल वी पेस्ट थी वियो। हाणे असांजी ॾिसो सीरियल जेका नंबरिंग आहे न, उहा बि लाज़मी चेंज थी वेंदी। हुन करे असांजो 1 2 3 बसि। उनखां पोइ हिते सिलेक्ट करेसि ऐं हिनखे ऑटो नंबरिंग ते खणी वञोसि। 61 जी डेटा थी वई आहे। असीं चाहियूं था अञा थोरी डेटा वधायूंसि। अच्छा, सिलेक्ट न आहे कयल, त तव्हां सिलेक्ट करियो फर्स्ट में, पोइ तव्हां करियोसि 61 आहे त 9 असीं वधीक खणोसि था। हितां खणोसि था कंट्रोल सी कंट्रोल वी। हितां हाणे मथां खां नंबरिंग असीं भाई सही आहे, हुन करे साॻी खे मथे खे हेठि अप्लाई था करे छॾियोसि। 72 थी विया डेटा। मक़सदु दोस्तों ॿुधाइण जो तव्हांखे ऑप्शन आहे प्रिंट टाइल्स, उहो तव्हांखे ॿुधाइण जो आहे, सम्झाइण जो मक़सदु आहे। लेकिन फ़िलहाल तव्हांखे ॾिसी वठोसि पेज ब्रेक प्रीव्यू में असांखे पेज घणा पेज शो थिया आहिनि, 4 पेजिस आहिनि। नंढो जेको असीं ज़ूम नंढो कंदासीं न, ज़ूम दोस्तों नंढे करण जे लाइ तव्हां कंट्रोल दबाए वेंदा ऐं माउस में जेको विच में जेको व्हील हूंदो आहे न, उनखे तव्हां घुमाईंदा त तव्हां ॾिसो ही ज़ूम वाइड असीं करे सघूं था। दोस्तों थोरो असीं जेको हिनखे विड्थ जे कॉलम जी उहो वधाईंदा त जीअं ही जेको पेजिस आहे न, जस्ट जेको हिकिड़ी कॉलम में शो थींदो, उन करे असीं चाहियूं था थोरी हिननि जी विड्थ नॉर्मल व्यू में वञोसि। फ़ॉन्ट वधाइण सां न थोरो वधी वेंदो हलियो। होम में वञोसि, ही फ़ॉन्ट था करियोसि, अञा बि ॾिसोसि। अच्छा, हाणे पेज ब्रेक प्रीव्यू में वञोसि था त असांखे घणा पेज थो शो कराए, 6 पेज करे छॾियसि। ओके, हाणे असीं हिनखे तव्हांखे ऑप्शन ॿुधायूंसि था। फ़िलहाल तव्हां नॉर्मल में हलोसि, बल्कि यस नॉर्मल में हलोसि, ठीकु आहे। नॉर्मल मां पोइ तव्हां वञो था पेज लेआउट ते, ऐं हिते लिखियो पियो आहे प्रिंट टाइल्स। दोस्तों प्रिंट टाइल्स ते क्लिक कजोसि।
पहिरें असीं प्रीव्यू में वञूं था। प्रिंट टाइल में तव्हां प्रीव्यू में वञी सघो था। ऐं असां पोर्ट्रेट खे असीं लैंडस्केप करूं था त ॾिसो मथां खां जेको न हीअ असांखे शो कराए पियो वन पेज ते। तव्हां दोस्तो हिन मथे हेडिंग खे ॾिसजो, सीरियल नंबर, नेम, फादर नेम। हिते नेक्स्ट पेज ही बि ठाहिण वेठो। नेक्स्ट पेज ते क्लिक कंदो, ॾिसो मथां खां हेडिंग असांखे शो कोन पई थिए। जॾहिं त हिते ॾिसो हाणे ही डेटा हाणे कहिड़ी कहिड़ी मार्क्स कहिड़े कहिड़े आहिनि कॉलम जा मार्क्स आहिनि असांखे ख़बर न पए पए। असीं चवंदा पहिरीं इहा असीं जेका मथीं जेका लाइन आहे न, असीं चवंदा इहा मथीं जेका ही लाइन आहे इहा हर हुन ते पेज ते रिपीट थिए। तव्हां छा करोसि ॾिसोसि प्रिंट एरिया ते असां सेट कोन था करूं हिते, लेकिन हिते असीं प्रिंट टाइल्स में जेको सेक्शन में असां रो टू रिपीट हिन ते क्लिक करियोसि ऐं हिन पासे ॾिसो वञोसि ऐं रो ते क्लिक करोसि। कहिड़ी तव्हां रो रिपीट करणु चाहियो था, हाणे प्रीव्यू में थो वञो। हाणे दोस्तो नेक्स्ट पेज कंदा अचो, मथां जेका रोज़ आहे न इहा तव्हांजी हर उन ते ज़ाहिर थींदी। ॾिसोसि मथी रोज़। अच्छा हाणे दोस्तो असीं ही जेको रोज़ रिपीट करण खां असीं कॉलम खे बि रिपीट कराए सघूं था। हाँ तो दोस्तों असीं कॉलम रिपीट कयूं था। उनजे लाइ तव्हां कॉलम ते क्लिक करियोसि। कहिड़ो कॉलम आहे, हिकिड़ो मल्टी रेंज तव्हां रिपीट कराए सघो था। असीं चाहियूं था त सीरियल नंबर ऐं जेको नाला आहिनि न इहे रिपीट थींदा रहनि। प्रिंट प्रीव्यू में वञोसि, तव्हां चेक करो। हाणे दोस्तो हिननि खे ही मथी रोज़ आहे ऐं जेके कॉलम्स आहिनि इहे ॾिसिजोसि। तव्हां हिन ते डेटा ॾिसो चेंज थी वई, सीरियल नंबर चेंज, ऐं ही बि शो थिए पियो असांखे हिते बि शो थियनि पिया। हर जेको पेज ते तव्हांखे इहे शो थींदा प्रिंटिंग में। 8 पेज आहिनि, 8 पेज ते तव्हांखे शो थिए पियो। तव्हां पेज ब्रेक प्रीव्यू में वञी ॾिसी सघो था। पेज ब्रेक प्रीव्यू असांखे मल्टीपल पेज असांखे ॾेखारे न करे थो। त हीअ ॾिसो घणा पेज आहिनि टोटल असांजा, 8 पेज आहिनि दोस्तो। 1 2 3 4 ही थी हले, 4 ही थी हले, 8 पेज आहिनि टोटल असां वटि, जंहिं सभिनी ते असांखे शो कराए पियो प्रिंट टाइल्स में। ॾिसो प्रिंट टाइल्स में। उम्मीद दोस्तो इहे तव्हां सम्झी विया हूंदा।